ग्राम सभा इंद्रसेनवा से प्रधान पद के प्रत्याशी सत्य प्रकाश उर्फ डब्बू पटेल को वोट देकर भारी मतों से विजयी बनाएं। आपका अपना प्रत्याशी सत्य प्रकाश उर्फ डब्बू पटेल। सुनी अब के जितावे के बाटे सत्य प्रकाश भाई के, सुनी अब के जितावे के बाटे सत्य प्रकाश भाई के। बन के सेवक सेवा करे, बन के सेवक सेवा करे, कान मान लगाई के। सुनी अब के जितावे के बाटे सत्य प्रकाश भाई के, सुनी अब के जितावे के बाटे सत्य प्रकाश भाई के। बन के सेवक सेवा करे, बन के सेवक सेवा करे, कान मान लगाई के। सुनी अब की जितावे की बाटे सत्य प्रकाश भाई के। सुनील राम, सुनील राम, निचलौल साई फिल्म्स रामकोला की प्रस्तुति। कौरी के बाटे सपोर्ट हो, देके इनके वोट हो। गाँव इंद्रसेनवा में होई विकास, बटे न कौनो खोट हो। कौरी के बाटे सपोर्ट हो, देके इनके वोट हो। गाँव इंद्रसेनवा में होई विकास, बटे न कौनो खोट हो। हो जाई है खुश भैया हो जाई है खुश भैया हो। राउर आशीषवा पाई के। सुनी अब के जितावे के बाटे सत्य प्रकाश भाई के। सुनी अब के जितावे के बाटे सत्य प्रकाश भाई के। सुनील राम, सुनील राम, निचलौल महाराजगंज, निचलौल महाराजगंज। बन के रही है खास हो, उड़िए न कबो आस हो। नाली चक्का रोड पेंशन पानी मिली घर घर आवास हो। बन के रही है खास हो, उड़िए न कबो आस हो। नाली चक्का रोड पेंशन पानी मिली घर घर आवास हो। काहे संगम प्रेम राजा, काहे संगम प्रेम राजा, ई बतिया के गाई के। सुनी अब की जितावे की बाटे सत्य प्रकाश भाई के। सुनी अब की जितावे की बाटे सत्य प्रकाश भाई के। बन के सेवक सेवा करे, बन के सेवक सेवा करे, कान मान लगाई के। सुनी अब की जितावे की बाटे सत्य प्रकाश भाई के। सुनी अब की जितावे की बाटे सत्य प्रकाश भाई के। अगर आपको किसी भी प्रकार का ऑडियो वीडियो, चुनाव प्रचार या अन्य किसी भी प्रकार का रिकॉर्डिंग करवाना हो तो संपर्क करें हमारे साई फिल्म्स रामकोला, उमा राज कॉम्प्लेक्स, गोविंद चित्रालय यानी कि सिनेमा हॉल के ठीक सामने, जिनका मोबाइल नंबर है 9956 82 70 48।